जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अमलेश भैया से आज मैं मिले हंव, मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ ये छोटे एमडी हे ना, मिनी एमडी, वहाँ शूटिंग चलत हे। त ओकर अमलेश भैया मन के एक ठोक नया एल्बम आवत हे, मूवी, त ओला देखे बर झन भुलाहू। अउ आप मन ला मैं अभी अमलेश भैया से मिलात हंव मैं। हाँ, को भैया, देखो अमलेश भैया। सबो को नमस्कार, जय जोहार। और आज हमन ह शूटिंग करे आ रहे हैं, तो बहनी ला मरा डारे हैं। तो सफेद बनाए रहे। सब बने बने। ऐसे लाइट करबे ना, तो फिर मैं गोरा दिखूँ आपका। ऐसे का? हाँ, ये देख, तोले ज्यादा दिखे नहीं। हाँ भैया, मैं गोरा नहीं, नहीं, ज्यादा नहीं, करिया मैं करिया हूँ दादा। ठीक है ना? भैया मन के ओती बर शूटिंग चलत हे, त आप मन ह देखो, जाके देखू, अभी आने वाला हे मूवी, ओकर शूटिंग चलत हे, ओकर मन के सॉन्ग के। त आप मन ह बने रहो ब्लॉग म, आप मन ला मैं शूटिंग के पूरा वीडियो दिखावत हूँ। ये देखो, शूटिंग चल रहा है और हीरोइन आ गई है कपड़ा वपड़ा चेंज करके। अब मेरी माँ देख, मेरी माँ हीरोइन को देखो। ये देखो, यहाँ से हीरोइन लोग आ गए हैं। देखो, शूटिंग चल रहा है, उधर अमलेश भैया लोग बैठे हुए हैं। देखो, सब यहाँ शूटिंग चल रहा है। एक ठो नया मूवी आ रहा है अमलेश भैया का।